राम राम, जय जोहार संगवारी हो। हमर करा जो होम थिएटर हे, होम थिएटर के जो मेन बोर्ड हरे अंदर के आईसी वाले, और जो होम थिएटर वगैरह जो सप्लाई वगैरह रहथे वो यही हरे। तो ये जो है पूरा अलग बिलग हो गए, गिर गए रिहिसे तो टूट गए, तो एला हमन ला फिर से असेंबल करना है। तो बाकी पीछे के जो चीज़ है वो सब चीज़ तो ठीक ठाक है। वो ये जो एकर वायर वगैरह सामने जो पैनल है वो पूरा टूट गए, पुदगा गए। तो अब बाकी हमन ला एला जो है ओला अच्छा से असेंबल कर देथन। तो ये जो दू ठन सफ़ेद वायर देखत हो, ये हरे बेस के वायर, बेस वाला जो स्पीकर है ओकर। तो ये जो दो ठन जो पॉइंट है आईसी के साइड में, वो जो है बेस के पॉइंट है। तो ओमे हम सोल्डरिंग कर देथन वायर ला। और बाकी जो पीछे के जो मेन बोर्ड है, ओमन ला लगा देथन, फिट कर देथन, एमन कुछ नहीं हो है। तो ये जो है अब एला हमन पीछे नट लगा के टाइट कर देथन, पीछे हम लोग कुछ ज़्यादा कुछ करना नहीं है। तो एला टाइट वाइट करके रेडी कर देथन। अब आथन सामने पैनल में, तो पैनल में है वॉल्यूम बटन। तो यहाँ जो तीन वायर दिखत हे, ग्रीन और जो ऑरेंज कलर के जो तीन ठो वायर दिखत हे, एमन जो है वॉल्यूम बटन के लिए हरे। तो एला जो है हमन मेन जो वॉल्यूम जो बढ़ाथन ओकर ओमे कनेक्ट कर देथन। तो जो यहाँ पे ऑरेंज वाला है वो जो है सेंट्रल, जो येलो है वो सेंट्रल में, ऑरेंज और ग्रीन जो है ये लेफ्ट और राइट में जो है हमन ओला कनेक्ट कर देथन। ओकर बाद जो यहाँ पे एक ठो वायर है ब्लैक कलर के, ओला हमन लगाथन लाइट में, और एक ठो जो रेड वायर है वो जाही यहाँ पे सेंटर पे जो ट्रेबल के है ओमे जाही। बाकी जो वायर है एक दो ठो, ओमन जो है ट्रेबल में हमन ह जो चेक करके ओला लगा देथन। ओकर बाद एती साइड में अउ दो तीन ठो वायर बचत हे, ओमे जो है एक ठो अउ रेड वायर हमन साइड से निकालेन हे। जो रेड वायर है वो लाइट के लिए हरे, जो लाइट लगे है ब्लिंक होथे ना, वॉल्यूम जो बटन है, वॉल्यूम वाला जो पोटेंशियोमीटर लगे हे, ओकर साइड में जो लाइट जलथे, ब्लिंक होथे, ओकर हरे। तो वो जो रेड वाला जो निकाला हन, वो 7805 वाला जो आईसी है, वहाँ से जो पॉजिटिव है वो हरे। ओकर बाद जो ब्लैक कलर के जो लगा हन, वो वहाँ से निगेटिव हरे। तो अब ये जो दो ठो वायर आपन देखत हो, ये जो दोनों वायर है, ये जो यूएसबी बर हरे, यूएसबी में जो है कनेक्शन होथे पीछे साइड में जो हमन लीड लगाथन, वो ऑडियो जैक वाला, वो वाला जो है काम नहीं करत हे। तो ओकर लिए यहाँ पर जो दो वायर है, वो मन हमन ला यूएसबी में लगा देथन। कई ठो जो होम थिएटर रथे, ओमन में एक कनेक्शन नहीं रहा है, वो पहली से अलग से रथे कनेक्शन ह, वो फिट रथे। अगर होम थिएटर नया लेत हो तो ओमे कनेक्शन नहीं रहा, बाद में अगर रिपेयरिंग करत हो तो ये जो कनेक्शन है वो देल पड़थे बाद में अलग से, जब अगर पीछे साइड के जो ऑडियो जैक है वो काम नहीं करे तब। तो हमर जो होम थिएटर जो टूट गे रिहिसे, फूट गे रिहिसे, वो असेंबल हो चुके हे कंप्लीट। अब एला हमन चला के देखथन, तो चला के देखबो तो ये जो अच्छा से चलत हे, कनेक्ट हो सकथे। एला हमन ब्लूटूथ से कनेक्ट करके चला के आप मन ला दिखाथन। तो ये ब्लूटूथ से मैं अपन मोबाइल से कनेक्ट कर ले हूँ और एला मैं जो है नॉन कॉपीराइट जो म्यूजिक एनसीएस वाला हमन आप ला प्ले करके दिखाथन। तो आप देख सकते हो कि जो होम थिएटर है वो बिल्कुल फ्री चलत हे। एमे जो है आप मन ला हो सकथे ज़्यादा जानकारी नहीं मिलिस होही होम थिएटर के रिपेयरिंग के बारे में। तो ये जो होम थिएटर है घरे के हरे और ये जो टूट गे रिहिसे, तो एला मैं सोचेंव कि थोड़ा असेंबल करत करत हो सकथे आप मन ला थोड़ा मोड़ा जानकारी जो है मिल जाही। ज़्यादा कुछ तो जानकारी नहीं मिलिस होही, लेकिन थोड़ा मोड़ा जानकारी मिल जाही। तो बाकी सब चीज़ें जो है रेडी हो चुके हैं, बढ़िया से काम करत हे। Volume button, base button, base जो है एकर पोटेंशियोमीटर वाला वो अच्छा से काम करत हे। तो हो सकथे आप मन ला वीडियो पसंद आइस होही, पसंद आइस तो लाइक करू, कमेंट करू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। अइसने जो है वीडियो आप मन ला छत्तीसगढ़ी भाषा में ये चैनल में देखे बर मिलही। तो आज के वीडियो में अतके अकन, फिर मिलबो नवा वीडियो में, नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए विदा देव अपन संगवारी ला। राम राम, जय जोहार।